निसवा माई अपना बाबूजी के सड़ल दांत के कसम, उकायात के कसम, दुनू लात के कसम, दुनू हाथ के कसम, झड़ल बाल के कसम, ई बेटा तोरा लव मैरिज ही शादी करी, ई गंगा पुत्र भीष्म प्रतिज्ञा बा। ए लव मैरिज करबा कौन लड़की टावर गार्ड से बियाह करी हो। हेलो, एगो बात बताई तरह से, तार हो जौन बेटिया भी है न, वो सारला से लव करेला, जौन आटा चौकी पीसेला। हाँ, आ तोहर बेटिया ना, ई पूरा गांव जवर के लड़का लड़की लोग के लव हे पुष्पा के कंधा पे बा, जहाँ है कोई नहीं की भार आई लो, उ त आर के घूमा तनी अलग बात बा। चलू तू चिंता मत कर भाई, कोनो शिखंडी ना भीष्म प्रतिज्ञा के फेल ना करी, ये तोर बेटा लोग मैरिज कर जा।